कलबा यारबा एकर लटकलबा लागता कि पहिले के दुहल बिया रे इ तो जमादा के छुअल बिया रे इ तो यादव जी के दुहल बिया रे इ तो नोनिया के छुअल बिया रे इ तो हजामा के छुअल बिया रे इ तो पूरा के छुअल बिया रे यारबा एकर लटकलबा यारबा एकर लटकलबा लागता कि पहिले के दुहल बिया रे इ तो पारे जी के दुहल बिया रे इ तो तेलिया के छुअल बिया रे इ तो दूसरा के छुअल बिया रे इ तो नोनिया के छुअल बिया रे इ तो बिना बा के छुअल बिया रे कमानी बाहे कह बियाही महल बड़ी बेहतर आइहो दादा भइल बा सभे दीवाना घूमे चले रोज थिएटर एहो कमर कमानी बाहे कह बियाही महल बड़ी बेहतर भइल बा सभे दीवाना घूमे चले रोज थिएटर कोहे लोग दूध के ही धुअल बिया रे ओ नहेरिया के छुअल बिया रे इ तो सोना के छुअल बिया रे इ तो लोनिया के छुअल बिया रे इ तो दूसरा के छुअल बिया रे इ तो हजामा के छुअल बिया रे इ तो लोहा के छुअल बिया रे राजेशी कहेला बाबे हिमालय नता हटा बाबू अधितिया सुराजावा के दिल बिया हिक भर महाजा आदिन राजेशी कहेला बाबे हिमालय नता हटा बाबू अधितिया सुराजावा के दिल बिया हिक भर महाजा डीजे इनके राजा के प्यार में डूबल बिया रे धोबिया के छुअल बिया रे इ तो पूरा के छुअल बिया रे इ तो मुसहर के छुअल बिया रे इ तो हजामा के छुअल बिया रे इ तो पहिरा के दुहल बिया रे इ तो चमड़ा के छुअल बिया रे। माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी।